जय जगन्नाथ मु अम्लान नायक एबे जहाँ किसी लेटेस्ट अपडेट आसूची आम आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र भुवनेश्वर तरफ आईएमडी तरफ कि आज आसंता काली आम ओडिशार किछि जिला मानक हेवी रेनफॉल बा प्रबल वर्षार संभावना अच्छी ता सहित बंगोपसागर सृष्टि होगा लघुचापटी अधिक इंटेन्सीफाई हम अधिक घनीभूत हम जहाँकि एक डिप्रेसन अवपात रूप नहीं पारे जार प्रभाव सबुठ अधिक आम ओडिशा उपर पड़ो। ओडिशार अधिकांश जिला मानक हेवी टू भेरी हेवी रेनफॉल किछि जिला मानक एक्सट्रीमली हेवी रेनफॉल बा अत्यधिक प्रबल वर्षा होबार संभावना अच्छी। वर्षा 10 तारिख पाखर आरंभ होगी 14 तारिख 15 तारिख पर्यंत लागिक वर्षा तो कौ जिला मानक केते प्रबल वर्षा आज आसंता काली देखा मिलिबो आ लघुचापटी जहाँकि अवपात रूप नब आम ओडिशा रे कौ जिला मानक सबुठ अधिक यार प्रभाव पड़ो ए सबको जानापी निश्चित भिडियो शेष पर्यंत देखो। नुआ करी चैनल को आसी चैनल को सब्सक्राइब करके पाखर आसुवा घंटी दबाई ऑल कर दिंतु। आपण मान जिला मानक आपण मान एरिया मानक वर्षा बन्या बात्यार सबुठ फास्ट आउ सठिक अपडेट आपण मान पाखे पहुँचीज सेमती भल पाइबा जारी रखिए। भिडियोटी को समस्ते गोटे गोटे लाइक एबे ही करदे। डेरी नक आरंभ करवा कौन एबे जहाँ किसी लेटेस्ट अपडेट आसूची आम आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र आईएमडी तरफ कि आज आसंता काली आम ओडिशार अधिकांश जिला मानक भल वर्षा देखा मिलिबो। किछि जिला मानक हेवी रेनफॉल बा प्रबल वर्षा हेबो ये आपण मैंने 2-3 दिन शुणा पाँच किंतु सेमती वर्षा देखापी मिलूना। किछि जिला मानक काँ भाँ वर्षा होची किंतु जहाँ किसी वेदर फोरकास्टर मॉडल को एनालिसिस करुଥିଲି कि आज आसंता काली आम ओडिशार अधिकांश जिला मानक भल वर्षा देखा मिलिबो। किछि जिला मानक वर्षार परिमाण अधिक रहिबो। पाखापाखि 17 ରୁ 18 जिला मानक वर्षा हबार संभावना सबुठारु अधिक अच्छी। किछि जिला मानक अत्यधिक गुळुगुळी गरम सहित कोहला पाग मध्य करिवो। तापमात्रा वृद्धि घटिबो बा खरा तातीर परिमाण वृद्धि पाइबा सहित गुळुगुळी गरम परिमाण मध्य वृद्धि पाइबो। जो जिला मानक पाग कोहला मध्य करिवो से एरिया मानक सबुठारु अधिक गुळुगुळीर अनुभूति मध्य हेबो। किंतु जहाँ भी हो आज संध्या राति पाखर नहीं कि आसंता काली किंबा परदिन पर्यंत आम ओडिशार अधिकांश जिला मानक भल वर्षार संभावना अच्छी। वर्षा सहित लाइटनिंग स्ट्राइक बा बिजुली घड़घड़ी वज्रपातर संभावना सबुठारु अधिक अच्छी। एइथिपई कि टेम्परेचर हाई रोची आ गुळुगुळी गरम परिमाण अधिक रोची जो कि बिजुली वज्रपातर संभावना सबुठारु अधिक अच्छी। आज प्राक मौसुमी जनित वर्षा बा प्री मनसून रेन देखा मिलबनी। आज जो वर्षा हम आम ओडिशार अधिकांश जिला मानक काल बैशाखी जनित वर्षा देखा मिलिबो। आ काल बैशाखी जनित वर्षा माने वर्षा सहित पवन बेग पाखापाखि 30 ରୁ 40 किलोमीटर पर्यंत बहिबार संभावना अच्छी। ता छड़ा बिजुली वज्रपातर संभावना सबुठारु अधिक अच्छी। जो जिला मानक सतर्क सूचना जारी कर से सब जिला गुड़िक रोते निहाती जानिक रखु। से सब जिला गुड़िक है कोरापुट मालकानगिरी नवरंगपुर कलाहांडी कंधमाल रायगड़ा ता छड़ा केन्दुझर मयूरभंज बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा जगतसिंहपुर कटक खोर्धा पुरी नयागढ़ गजपति गंजाम अनुगोल ढेंकानाल सुंदरगढ़ झारसुगुड़ा ए सब जिला मानक भल वर्षा देखा मिलिबो। किंतु कोरापुट कलाहांडी मालकानगिरी रायगड़ा गजपति ए सब जिला मानक वर्षार परिमाण अधिक रहिबार संभावना अच्छी। ता छड़ा बंगोपसागर सृष्टि होगा लघुचाप को लेकिन जहाँ किसी बर्तमान लेटेस्ट अपडेट आसूची कि 10 तारिख में एक आंटी साइक्लोनिक सर्कुलेशन बा एक घूर्णिबल सृष्टि हो जहाँकि 11 तारिख सुधा ताहा एक लो प्रेशर एरिया बा एक लघुचाप क्षेत्र में परिणत हम आ परवर्ती 12 घंटा मध्य ताहा एक वेलमार्क लो प्रेशर बा एक स्पष्ट दृश्य लघुचाप परिणत हम आ 12 तारिख मध्य ताहा एक डिप्रेशन बा अवपात रूप नबार संभावना अच्छी। यह सब है माने केवल वर्षार परिमाण वृद्धि पाइब। वर्षार परिमाण वृद्धि पाइबा सहित वर्षा कंटिन्यूअसली लागिक रहिबो 2 ରୁ 3 दिन पर्यंत ताठू अधिक किसी हेब नहीं। तो तेणुक रज पाखापाखि आम ओडिशार अधिकांश जिला मानक बा सारा ओडिशा कहवाई गले भूल हेब नहीं कि वर्षार परिमाण सबुठारु अधिक रहिबो। कोस्टल एरिया मानक बा समुद्र उपकूलवर्ती एरिया बा जिला मानक वर्षार परिमाण अधिक रहिबो। किछि जिला मानक हेवी टू भेरी हेवी रेनफॉल बा प्रबल अति प्रबल वर्षा। किछि जिला मानक जदि अवपातरे परिणत हुए लघुचापटी ताहेले एक्सट्रीमली हेवी रेनफॉल बा अत्यधिक प्रबल वर्षा होबार संभावना अच्छी। परवर्ती भिडियो में आपको जनईदेवी कि पर्टिकुलाली कौ जिला मानक ए लघुचापर प्रभाव सबुठारु अधिक रहिबो। अवपात रूप नेला परे कौ जिला मानक अत्यधिक प्रबल वर्षा हेबो कारण किछि समय पर वेदर फोरकास्ट मॉडल आउ किछि स्पष्ट चित्र आसीथिबो जहाँ द्वारा आम सठिक आकलन लगे पारिबा कि आम ओडिशा कौ जिला मानक सबुठारु अधिक प्रभाव पड़ो ए लघुचाप बा अवपातर। आपण मान एरिया मानक बर्तमान पाणीपागर सूचना कौन अच्छी निहाती गोटे कमेंट लिखुँ। वीडियो भल लगी समस्त पाखक शेयर करने सहित वीडियो को छोटिया लाइक देवाई भूलें। शेष जाए वीडियो को देखा समस्त पुणी थे हृदय बहुत बहुत धन्यवाद। जय जगन्नाथ वंदे मातरम।